भगवान जन बिहान हो खेती कि आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती कि आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती। देखी तो भोजपुरी हो हाँ जी मजदूर किसान के चहेता हाँ हाँ हर प्रदेश में लड़े वाला वाह हर प्रदेश में लड़ने वाले भाई हाँ जी हमारे अभिभावक परमेश्वर मुखिया जी के सुपुत्र मेरे ब्लड कहें मेरे जान कहें जय हो नन्नर भैया के आगमन होइल बा आज तार देखो तनी कि कितना तू स्वागत करेला सही बात ये तो भोजपुरी हनूरी से भैया हाँ जी यह बतिया के हिंदी में मेहरारू का कही का कही जानता निकावे के पहले हम का करत रही का पूछी का करत रही का करत रहो पढ़ाई में बड़ी तेज बाकी तनी नाच देखे में बड़ी मन लगत रहे सही बात बाबूजी से चुपे चल जाई नाच देखे हाँ जी 3 बजे भोर में हाँ तो आज के लइका हाँ आरा जिला होके छपरा सिवान में हाँ जी उ गाना ना सुने ले सब ना रेवटी के पीछे जाई है सब हाँ जी एड़ी उठा के देखे हैं सके अरे अरे बड़ी एगो झका सही है सही हम का देखे का चौकी के सामने हाँ उन्हीं के गाना सुने के हाँ कितना सुंदर पत्नी कहे कितना सुंदर हिंदी में कैसे कहे कैसे कि मेरी तड़पे जवानी धरती के भगवान हाँ जी तो डॉक्टर होले हाँ जी हमारा खातिर भी भगवान हमारा यहाँ से भैया आज भी काम वैसा ना होला लेकिन जितना होला हाँ हाँ खाना खाए भो और लड़ाई झगड़ा करे के तो बाना के फट भाजे के बा सही बात फिल्म ना बनी ना फिल्म ना बनी हाथ ना भन जाई हाँ जी अरे फिल्म बनी 3 घंटा खाती तो पर्दा के हीरो कहल जैती सही बात लेकिन हमारा पर्दा के हीरो बने के अब इच्छा ना होला ना हमारा इच्छा होला श्रोता के दिल के हीरो बन जाई हाँ तो हीरो बन जाई वाह मिथुन भाई के आशीर्वाद राजीव भैया के तरफ से सब कलाकार के आशीर्वाद जय हो और उरो दे के खत्म करी कि गाना आगे बढ़े सही बात नाम बताइए अच्छा नीरज कुमार भैया कमांडो साहब राव के ने गइले लड़की कहतिया का हो राजा जी के ओठावा में राजा जी के ओठावा में ओठ जब सोटी राजा जी के ओठावा में ओठ जब सोटी भूख भूख बारी हमरा अरे दिलवा के अरे भूख भूख बारी हमरा दिलवा के पते प्रभु जी हे प्रभु जी पहला बार मिलल बानी हाँ जी बिहान हो कहीं मत दी ना रात भर लभ के दरिया में
जैसन भाव चाहे देलू है ना ना तनी जा राजन भैया भी जा हाँ जी हमारा राजन भैया भी हमारा राजन भैया भी और ऐसा मानो कि मजा आ जाए सही बात जा हो जा साउंड भी गोदना गोदावे सब ऐसा जनी हो कि आज ये भाई नया कलाकार में फिर विवाद में ले हमरा के ना ये सब ना हो सकेला ऐसा जानिए हाँ जी कि आज पहली बार मैं आपसे मिल रहा हूँ हाँ और हमारे से बियाह तार भइल बा 2 मिनट खातिर हाँ ऊ तनी एक्टिंग करो इहो ठीक बा लेकिन ओ टाइप से ओकरा बाद रणवा हो जेबू कि रात भर अरे लभ के दरियावे में नेहान होखे दी खाली बैठती आई शापुर गुड़गुड़ और कि आज राजा जी के कोलावे काहे भर पेट नहीं खुद हरत मौस खिसिया का जाइए कि यह पे राजा जी डायरेक्टर साहब सिखाई बताई बताई कौन ऋषि भैया है बड़ी वीडियो बनौले भाई हाँ जी बहुत अति सुंदर हाँ तनी हेलो 1 मिनट भाई बंद करो बोली बोली अगर गोलू राजा बोल दिया मतलब देखो क्या है ना 4 बार हम इसको बोलने से पहले बोल दिए ये आर्टिस्ट है तो आर्टिस्ट बनो सही बात अरे यार फिल्म इतना बढ़िया गाना गा रहा है इसका फिल्म में आवा आप एक एक्टर हैं हाँ अच्छा बा डांस सही लेकिन हमारा भाव चाहिए हमारा फौज के जवान देश के जवान हाँ जी के बहुत बहुत स्नेह प्यार मिलल भैया के बार बार प्रणाम करो हाँ फील चाहिए हाँ जी रात भर लभ के दरियावे में नेहान होखे दी अगर तू लड़का रही तू नु हाँ जी हम लड़की रही थी हाँ। यह बतिया के तनी खड़ा हो जा हम बता दे तनी कैसे करे के बा कैसे देखो देखो रात भर अरे लभ के दरियावे में जय हो अरे नेहान होखे दी वो हमारे पियावा हवे हाँ पिया कहे के बॉय से कि आज राजा जी के जवान हो के हाय हाय रह जाए यह लाए होए देखो तानिया हाँ जी अब यही पर तो कह दिले तो कहे लोग के बेइज्जत करत रे एहू पर एक्टिंग बा कैसे लय ह छूले